भाई एक टूटी सी गाड़ी ले ली और दो हारे से बैल लिए। नरसी जी चले भात भरण ने, माई मोढे गैल लिए। ओ नरसी जी चले भात भरण ने, माई मोढे गैल लिए। एक टूटी सी गाड़ी ले ली और दो हारे से बैल लिए। नरसी जी चले भात भरण ने, माई मोढे गैल लिए। ओ नरसी जी चले भात भरण ने, अरे माई मोढे गैल लिए। ओ भगवा रंग के कपड़े पहरे, रमे हुए अपने रंग में। सुल्फा गांजा भांग धतूरा, चिलम तमाखू था संग में। अरे जूनागढ़ से बाहर हो लिए, भर के सारे उमंग में। अलख जगावे, भस्म रमावे, भंगड़ी मस्त हुए भंग में। अरे बूढ़ा बैल बैठ गया चल के। ओ बूढ़ा बैल बैठ गया चल के। अरे हो सब माडे खेल लिए। नरसी जी चले भात भरण ने, मेरा माई मोढे गैल लिए। ओ नरसी जी चले भात भरण ने, मेरा माई मोढे गैल लिए। ओ नरसी जी ने यत्न करया, पर चालू नहीं हुई गाड़ी। खड़े खड़े न्यू सोचण लागे, किस्मत पड़गी क्यों माड़ी। तेरा भात के टाइम नहीं पहुंचा तो बंधे बुराई सर ठाडी। परमेश्वर क्यों जिंदा छोड़ा, जान मेरी क्यों ना काटी। ओ चलती गाड़ी बिगड़ गई रे। चलती गाड़ी बिगड़ गई। फिर हो सब तरिया खेल लिए। नरसी जी चले भात भरण ने, माई मोढे गैल लिए। नरसी जी चले भात भरण ने, माई मोढे गैल लिए। नरसी जी ने गाड़ी जोड़ी, मोढे बाइयों को साथ में बैठाया, गांव से बाहर निकले। थोड़ी दूर चलने के बाद में एक बैल बैठ गया। एक बैल को बैठने के बाद में नरसी जी ने रोला पुचकारी सी की, उसको थोड़ा सा और हिम्मत सी बंधाई, थोड़ा आगे और चलाया तो गाड़ी के एक धुरे में दिक्कत हो गई, एक पहिया में खराबी आ गई। गाड़ी ने भी चलने से जवाब दे दिया, इनकार कर दिया। समझ गए कि अगर भात के टाइम पे नहीं पहुंचा तो बेइज्जती हो जाएगी। याद करने लगते हैं श्री कृष्ण जी महाराज को कि हे परमात्मा, तू मेरी कैसी परीक्षा ले रहा है? मैंने तेरे नाम पर अपना सारा धन माल सब कुछ दान पुण्य में खर्च कर दिया और आज मेरी इज्जत का सवाल है, तो आज मेरी चलती हुई ये गाड़ी भी खराब हो गई है। श्री कृष्ण जी महाराज हाजिर हुए। कह देते हैं कि भक्तों को देर है लेकिन भगवान को देर नहीं। श्री कृष्ण जी महाराज भेष बदल करके आए, एक बिल्कुल बेकार से आदमी का भेष बना करके आ गए और आकर के कहने लगे, "भैया, अगर तुम्हारी गाड़ी को मैं ठीक कर दूं तो क्या मुझे भी थोड़ी दूर तक ले चलोगे अपने साथ में?" कहने लगते हैं कि भैया, देखी जाएगी। किस तरह से दोनों के बीच में बातचीत हुई और क्या बात है कि बोला। हो भेष बदल श्री कृष्ण आगे, बोले गाड़ी ठीक करूं। हो थारी सब मंजिल नजदीक करूं। ओ थारे सहारे रास्ता कट जा, मरण की पूरी लीक करूं। जो कुछ कमी थारी गाड़ी में, दूर अभी मैं ठीक करूं। अरे हामी भर ली नरसी जी ने, हामी भर ली नरसी जी ने। फिर दो मन हो एक मेल लिए। नरसी जी चले भात भरण ने, बाई मोढ गैल लिए। हो नरसी जी चले भात भरण ने, बाई मोढ गैल लिए। नरसी जी ने हामी भर ली, कहने लगे, "रे भैया, तू हमारी गाड़ी को ठीक बना दे, जब हमारे चलने लायक हो जाएगी तो तुझको भी एक कोने में बैठा ले चलेंगे, लेकिन ऐसी तो कर दे कि यहाँ से थोड़ी बहुत दूर जाएं, कैसे भी करके हमें पहुंचा दे आज शाम तक, वरना नहीं पहुंच पाए तो कलंक, दुनिया भर की बदनामी मेरे सिर हो जाएगी।" और चौथी व अंतिम कली में किस तरह की क्या बात लिखी भला?